शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये वनमालिकदीर्घाङ्गी चङ्गी चक्री चाणङ्कति श्रीमान्नारायणो विष्णु वासुदेवो प्रदक्षतु शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृत्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते महामाये श्रीबीरेश्वरपूजिते चङ्गचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वभावहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने अन्नपूर्णी सदापूर्णी शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देवी चवापति।